अरे तुमको एक बार घंटी बजा दिया, तुमको एक बार आवाज दे दिया, पाड़ा राजा एक बार बोल दिया, "चल तुम सातों को सातों गांव में आओ, यहाँ नरकुपी गांव में ये समस्या है, कद को तो बच्चा देखा हिम्मत मानो।" अन्ने तैयार मना इसन। किसका हिम्मत होगा? मानो ना हिम्मत? मल मानो। लेकिन अक्कुन हिम्मत एन्देर मल्ला, नमन एस्सा चिच्चर। नमन कमजोर नंजर चिच्चर। और कमजोर एकसन नंजर ना सबसे ज्यादा धर्म। चालन ती, चालन नाम अम्बकर चिच्चकर। और अम्बना के बहुत बड़ा कारण रई। नेके मन्ने गुट्ठी, सवारी गुट्ठी नीम एन्के मइय्याँ आया, एन्देर तेंगा चाहता, नम्है जो पुरखर कमचर आ चाला नू धर्मेसिन महसूस नन्ना अड्डा हिको आ। नेखन धुरा जी? धुरा जी, अमा सोचा? हाँ। गाड़ी तो सोचा दे। तो धर्मेसिन महसूस नना गे आ अड्डा हिको चाला। चाला मतलब चाला आयो, इन्ना आवाज चिच्चा कि आओ तुम मेरे पास, बरा कुँड़ुख़र। नम्है कुँड़ुख़ भाषा आध्यात्मिक भाषा हिको। नीन कछनखरआ से आयो गने बढ़िया बढ़िया, निंग्है अपना तेंगा हेलरो, बहुत सारे मइय्याँ गने एरा आर इतना कुँड़ुख़ मल कछनखरआ, लेकिन आगे उरना उरना ती या बोला मने, पूजा पाठ ता अपने आप कुँड़ुख़ भाषा बरआ हेलरी। तो कुँड़ुख़ भाषा आध्यात्मिक भाषा। इदे मगन मइय्याँ दे मान्य बरे पुरली कुँड़ुख़ कछनखरआ बरे, बरे कुँड़ुख़। अरे, पता चली। इन्ना नौकरी नन्नुम केरा, धरम नना अम्बिया चिच्चर, है ना? समाज नना अम्बिया। वकील बनचर अम्बिया चिच्चर। अक्कुन बहुत ज्यादा लोग पढ़ाई ना लो, पढ़ाई करो। अरे, पहले तुम धर्म को मजबूत बनाओ। तब धरम गने प्यार मंजा, सरना गने प्यार मंजा, सरना आयो गने प्यार मंजा केरा, तो निंग्है उर्मी बच्चो। बोले आसु सरना। नरकोपी, जे कि इवंदा कोहा होलन कमअर किनी समाज गही चीज चिच्चका। होरमर गही सहयोग रई, तनी मनी होरमर गही, लेकिन जे निम्है सहयोग रई, शायद मलय मतिन घोखा पोदर। नीम जे बेड़ा चिच्चकर रअदर, और खास कर एंगा युवा जोंख़र जे मेहनत नंजकर रअनर, ई एड़पन कमआ गे, एम का खाली मइय्याँ मइय्याँ खाली ओन्टा डारे, मतलब, तेंगा लक्कम के एन्ने नन्ना रई, एन्ने नन्ना रई। लेकिन जे नीम सवांग चिच्चकर रअदर, इदिन कमआ गे, औंगे एन इन्ना ताहे दिल ती होरमारिन गा स्वागत पोल्लोत नना, पहें एंग्है सौंसे जियन ती एन होरमारिन मतलब एन धन्यवादन की नीम एन्ने दौ सवांग चिअर की नीम संगे चिच्चकर। और अन्ने चलते में जब एन घोखा लक्कम, तो शायद ओंगोम का पोल्लो, मनो की पोल्लो, एन्ने मतलब घोख बरआ लिया। और अन्ने चलते नंगा मुखिया साहब भाव विभोर मंजस केरा कि आस गही जियन ता जे कस्सा रहचा, जियन जे घोख रहचा, कि एन्ने जे सोचतारा लिया, इन्ना मानिम एथरा लगी। इन्ना ई एक नू धरम अड्डा गही एक नू, ई धरम एड़पा गही एक नू जे नमा उक्कर रअदत, तो अदी गही दिम परिणाम रई।